तो मैं जब अपन यहाँ से चलथों ना, हाँ। तो देखों एक ठो कुरिया छोट सी। हाँ। तो कुरिया ला देख के मैं हा जोड़ डारेंव गाना ला। हाँ। का जोड़ेंव? नाना सी कुरिया के नाना सी दुरा, भितरी कोंटा म बजे तमुरा रे। सुन ले ओ नान बाई, सुन ले ओ बड़े बाई, भितरी कोंटा म बजे तमुरा रे। कस्तूरी पहुंच चुके हन, वो प्रेमलाल सारीवान के घर भी पहुंच चुके हन, तो काफी ये दयाराम नंदा हमेशा पान दुकान धरे करथे दम्हेड़ी बाजार या बिलासपुर बाजार में, तो वहाँ जाके मैं बैठे रहथों और हमेशा मोला दुई बीड़ा तीन बीड़ा पान खवाथे बेचारा ह। और का कथे, बांस लगे बलंगी, बलंगी लगे डोर, मोला तोर बिना कस के लगे मोर भैया। ते सब मोला हंसी आ जाथे और मजा आथे, हम दोनों हंस लेथन और हम दोनों पान दुकान में बैठ के बढ़िया पान खा लेथन। और हमार क्षेत्र ना, जब एक संग हम मिल जाथन, तब वो दोनों गायक मिल गए हैं, दोनों दोस्त मिल गए हैं। ऐसे करके बहुत चर्चा भी तो आप मन दोनों जब बचपन ले दोस्त हवा? हाँ, दोस्त हैं। हाँ। पहली चले दोस्त रहे हो। हाँ, दोस्त। तो एक साथ से संगीत में भी आगे बढ़े एक दूसर के सहयोग से। हेलो दोस्तों, स्वागत है आप सभी लोगों का हमारे एक नए व्लॉग वीडियो पर। तो दोस्तों, आज मैं आप लोगों को मिलाने के लिए जा रहा हूँ प्रेमलाल सारीवान जी से। आप लोगों ने इनका गाना सुना होगा, भीतरी कोंटा में बजे तमूरा। तो दोस्तों, अभी हम लोग निकल पड़े हैं अपने घर से और देखिए, आज के टूर पे मेरे साथ हैं रति और इस बाइक पर हैं। तो हम लोगों ने पूरा अपना बैग पैक कर लिया है और इस बाइक पे है एक भैया और हैं हमारे साथ। तो दोस्तों, अभी हम लोग हैं बजाग पर। तो बजाग जो मध्य प्रदेश है, वहाँ हैं अभी हम लोग। देखिए, तो आज यहाँ गुरुवार है और यहाँ पर मार्केट लगा हुआ है। अभी हम लोग बस स्टैंड पर खड़े हुए हैं। देखिए, पूरे यहाँ का बाज़ार का व्यू मैं आप लोगों को दिखाता हूँ, बहुत ही गजब का है। बस में कुछ क्या प्राइस? नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं हरव मनोहर और आज आप मन ला मैं ह लेके जहाँ प्रेमलाल सारीवान के घर, तो पूरा आप मन ला उनकर घर के टूर कराहा। तो आज के हमर साथ सफर में हवय रति राम, जेन ह हर वीडियो में आप मन ला देखे बर मिले। और आज हमर साथ एक नवा पहुना भी है। तो भैया मन साथ अभी हमन ह टूर करत आथन पूरा छत्तीसगढ़ से, काफ़ी टाइम से ही हमन ह सुबह से निकले हवन। और अभी हमन ह हवन दम्हेड़ी में। तो बता देत हूँ कि दम्हेड़ी कहाँ है। तो अभी हमन ह मध्य प्रदेश में हन। तो हमन ह छत्तीसगढ़ से कवर्धा डिस्ट्रिक्ट से आए हवन। तो बजाग, गाड़ासरई और गोरखपुर होते हुए आए हन। तो अभी हमन दम्हेड़ी में हन और अभी हमन ह जाबो कस्तूरी जलगा टोला, जाना है प्रेमलाल सारीवान के गाँव। तो अभी हमन ह मेन चौक में हन दम्हेड़ी के, तो ये वाला रास्ता से अभी हमन ला जाना है। तो आप मन ला मैं ह पूरा टूर कराहूँ उनकर मन के घर के भी और कैसे कैसे जाना है, और उनकर मन के हमन इंटरव्यू भी करबो। तो उनकर मन के इंटरव्यू वीडियो आप मन ला अगले पार्ट में देखे बर मिलही। और एमा मैं आप मन ला उनकर घर के टूर कराहा, तो आप मन हा वीडियो ला लाइक करहो, शेयर करहो, चैनल में नवा हो सब्सक्राइब भी कर ले रहिहा। तो चलो आगे बढ़थन और पूरा आप मन ला मैं ह टूर करात हवा। तो देखा संगवारी हो, ये वाले रास्ता जाही अब कस्तूरी जलगा टोला बर। हाँ, कस्तूरी पहुंच चुके हन और ये हा प्रेमलाल सारीवान के गांव है। तो एखर मोहल्ला म हन अभी, कुछ ही देर में मैं ह इंखर मन के घर दिखाहा कौन सा है, अभी हमू मन ला पता नहीं है, पर इंखर गांव अंदर आ चुके हवन। तो देखा एक तरह से इंखर मन के मोहल्ला ह हवय। तो अभी हमन ह पूरा कस्तूरी पहुंच चुके हन, वो प्रेमलाल सारीवान के घर भी पहुंच चुके हन। तो काफ़ी टाइम में रास्ता पूछत पूछत आए हन। तो हमन ह छत्तीसगढ़ से करीबन 90-95 किलोमीटर सफ़र तय करके आए हवन। तो प्रेमलाल सारीवान जी हवय, तो बहुत बहुत स्वागत है भैया जी आप मन के हमर यूट्यूब चैनल में। तो अभी इंखर मन साथ हन, इंखर मन से गोठ बात करबो। अउ आप मन तो इंखर मन के सुपर हिट जो गीत है आप मन ह सुनेच होहा, तो आप मन के बहुत ही मिले के हमन ला दूर से आए हन। तो अभी चला चलथन इंखर मन से, फिर आप मन ला दूसरा पार्ट में इंखर मन के इंटरव्यू देखे बर मिलही। अउ ये हवय इंखर मन के घर। तो अभी हमन ह अपन दोस्त मन साथ पहुँच चुके हन अउ इंखर मन के गांव के थोड़ा से मैं ह दिखा देत हंव। ये तरह से हे, देखा इंखर मन के गांव ह। तो आप मन ह मया दुलार देहव, अउ ये ह मैं ह बस ब्लॉग बनात हंव इंखर मन के घर के। आप मन ला इंटरव्यू वीडियो दूसरा पार्ट म देखे बर मिलही, तो वीडियो ला लाइक करे बर बिल्कुल झन भुलाहव, अउ चैनल ला सब्सक्राइब तको कर ले रहिहव, अउ मया दुलार देहव। तो देखो संगवारी हो, अभी हमन ह प्रेमलाल सारीवान के घर पहुंच चुके हन, अउ मोर साथ में रति हे, अउ एक अउ भैया हे मोर गांव से। तो ये हवय इंखर मन के घर पूरा। अउ भैया जी ये दे हमर बैठे बर कुर्सी के व्यवस्था करत हे। तो पूरा इंखर मन के घर के मैं आप मन ला सीन दिखात हूँ। कुछ ही देर में हमन ह इंटरव्यू करबो। तो देखो, बहुत ही गजब के नज़ारा हे यहाँ। अउ ए तरह से इंखर मन के घर हे, अउ मैं दिखा दे रहिथंव। देखो, ए तरह से इंखर मन के घर के नज़ारा, अउ ए तरफ धान कुटाई के काम चलत हवय। तो संगवारी हो, कल मैं अच्छे से दिखा नहीं पा रहे हंव प्रेमलाल सारीवान जी मन के घर ला, तो चलो आज मैं अच्छे से दिखात हंव। तो देखो, इंखर मन के घर के अंदर हमन ह हवन अभी। तो ए तरह से ही यहाँ के सीन हे, इंखर मन के गाड़ी हे साइड में, अउ घर हे ए तरफ हे। तो चला मैं ह बाड़ी ला भी इंखर मन के दिखा देथंव। अउ प्रेमलाल सारीवान भैया जी हवय, तो अभी आप मन ला इंखर मन के पूरा बाड़ी वाड़ी के टूर कराहंव, देखाहंव। तो भैया मन ह खेत म ही, अपन साइड म ही बारी हे, तो पूरा बारी म ही खाए बर सब्जी हो जाथे। तो देखो, भैया मन के यहाँ गोभी लगे हवय, ये साइड म चना हे, मटर हे। तो भैया, आप मन ह का का सब्जी लगा ले रहिथव अपन बाड़ी म? अरे, हो गए, गोभी, आलू भी है। हाँ। लहसुन बहुत लगा हूँ, प्याज भी बहुत है वहाँ। हाँ। और सब में सब्जी है का? हाँ, तो मेथी भाजी बहुत। हाँ, हाँ, तो पूरा खाए बर पूरा हो जाथे, पर्याप्त हो जाथे। पर्याप्त। और हम का करथन जाने? हाँ। ज्यादा तो बेचन नहीं। हाँ, हाँ। ये गोभी के फूल ला सुखा लेथन। हाँ, हाँ। गर्मी में मस्त आथे। हाँ, तो फिर एला गर्मी सीजन में जैसे सब्जी, हरा सब्जी नहीं है तो फिर वही ला। उसी को फिर बना। हाँ, हाँ। तो देखा, ये तरह से हे इंखर मन के बाड़ी हे। चला, अउ मैं दूर से दिखा देता हूँ। फिर ये तरफ बाड़ी हे और ये तरफ पूरा इंखर मन के घर हे। तो भैया मन के घर कस्तूरी म हे। अउ आप मन तो इंखर फेमस गाना ला तो जानतेच हव, भीतरी कोंटा म बजे तमूरा, गवैया गादी। तो ये सब के वजह से आप मन ला इंखर काफ़ी ही ज़्यादा मया दुलार मिलथे भैया जी मन ला। तो इंखर यहाँ हमन ह इंटरव्यू ले बर आए रहे हन, तो पूरा आप मन ला इंखर घर के टूर देखाए हंव। अउ इंटरव्यू के जेन वीडियो हे दूसरा पार्ट म देखे बर मिलही, तो आप मन ह जरूर देखव, मया दुलार देहव। ये साइड म भैया मन के कुआं हवय, अउ चलो मैं कुआं ला भी दिखा देथंव, काहे कि अब बहुत जगह म कुआं भी नदावत हवय, काबर के अब नल के अउ हैंड पंप के सबके जमाना आ चुके हे, त कुआं भी अब देखे ला नहीं मिला। पर ये क्षेत्र में यहाँ तो आप मन ला कुआं बहुत ज़्यादा देखे बर मिलही। तो पानी भी यहाँ भरे हवय, बहुत ही गहरा पानी हवय। तो बहुत दिन हो चुके होही भैया, ये कुआं कब के हवय? हाँ, बहुत दिन हो गए, ये कम से कम नहीं बीसों साल हो गए। हाँ। और स्वयं के मैं जोड़े हंव एला। अच्छा, अउ एकर खोदाई आपे मन करे हो? हाँ, स्वयं के खोदाई, जोड़ाई सब। अउ कतेक फीट गहरा होही ये? ये हमर हाथ में। हाँ। 13 हाथ है, ज्यादा नहीं। अच्छा, 13 हाथ हवय। तो मान लीजिए 12 फुट। अच्छा, तो गर्मी में पूरा यहाँ पानी रहत होही? हाँ, हाँ। सूखे नहीं? सूखे नहीं। तो ये तरह से हे इंखर मन के पूरे यहाँ मस्त हरा भरा। सामने म भैया जी मन के घर हवय, अउ भैया अभी हमन ला पूरे अपन बाड़ी घुमावत हवय, बहुत ही सुंदर हवय। प्याज लगे हे, आप मन देख सकत हव, ओ तरफ मटर हवय। तो पूरा घर म ही हरा सब्जी हो जाथे, फिर जो ज़्यादा हो जाथे तो फिर एला सुखा के गर्मी जब हरा सब्जी नहीं रहे, उस समय खाए बर एला रखे जाथे। तो चलो घर के अंदर जात हवं, फिर घर ला भी अउ इंखर परिवार से आप मन ला मैं ह मिलावत हवं। तो देखा संगवारी हो, ए तरह से ही यहाँ से ऊपर जाए बर छत बर हवय। तो घर अंदर थोड़ा जात हवं, फिर आप मन ला मैं ह दिखात हवं। ये देखा, साथ में भैया दयाराम नंदा जी भी आ रहिस हे, तो एखर मन के भी इंटरव्यू वीडियो आप मन ला देखे बर मिलही बहुत जल्दी। अउ मैं ह भैया जी मन के इंटरव्यू वीडियो के लिंक ला डिस्क्रिप्शन में दे दे रही हूँ। तो भैया जी मन के ये सामने में ही एक बरामदा है, जैसे कोई भी आथे पहुना बैठारे बर, साइड में रूम हवे, फिर अंदर में भी रूम हवे भैया जी मन के तरह से, साइड में किचन हवे। तो बहुत ही अच्छा से घर है इंखर मन के। चलो, अब ये भाभी जी भी हवे, तो ये तरह से है इंखर मन के घर है। और बहुत ही अच्छा आदत व्यवहार सबके लगिस, हमन ला आएन यहाँ ठहरेन, खाना पीना सबके। तो आप मन इंखर मन के गाना ला सुनथव, मया दुलार देथव, बहुत ही सुग्घर लगिस हमू मन ला यहाँ आके इंखर मया दुलार मिलिस। तो ये तरह से इंखर मन के घर ह हवा बहुत ही सुंदर से। और हमर साथ में आए रहिस हे भैया मुन्ना, साथ में है, और रति जी भी आए रहिस हे। तो इंटरव्यू पूरा कंप्लीट हो चुके हवय, तो अब हमू मन ह निकलबो यहाँ अब। तो दयाराम नंदा जी मन से भी बातचीत करे हवन, और भैया जी मन ह भी अपन संगीत के जतेक भी सफर रहिस हे, काफ़ी ही अच्छा से बताइन, कैसे मन ह आगे बढ़िन हे, सब चीज़ ला आप मन ला इंटरव्यू में देखे बर मिलही। आज ये घर में मोर इंटरव्यू ले ला आए रहिन छत्तीसगढ़ से, जिला कवर्धा से, तो मोर तरफ से उन्हन ला स्वागत है और धन्यवाद भी है। और मोर घर दुआर ला श्रोता मन देखियो वीडियो के माध्यम से, ये इंटरव्यू के माध्यम से, तो सही में जान जाहो कि सही में ये प्रेमलाल सारीवान के घर है और वहीं से प्रेमलाल सारीवान अपन गीत गाना बना के गाए है और संसार में फैलाए है। ये करके सबो झन ला याद रही। यदि आज मोर घर के दूरा के सबके खेती बाड़ी के सबके वीडियो बन गए, एल्बम बन गए मान लीजिए, तो ओमा मोला बहुत खुशी है, अच्छा है। बहुत बहुत धन्यवाद भैया। वो आपो मन के व्यवहार हमन ला अच्छा लगिस, अच्छा से आप मन ह हमन ला रखे हो यहाँ, आप मन के यहाँ आके बहुत ही अच्छा लगिस हवय। और दयाराम भैया जी भी हवय, तो इनखर मन से भी मिल के बहुत ही अच्छा लगिस हे हमन ला। तो ये दयाराम नंदा हमेशा पान दुकान धरे करथे दम्हेड़ी बाजार या बिलासपुर बाजार में, तो वहाँ जाके मैं बैठे रहता हूँ और हमेशा मोला दुई बीड़ा तीन बीड़ा पान खवाथे बेचारा ह। और का कथे, बांस लगे बलंगी, बलंगी लगे डोर, मोला तोर बिना कस के लगे मोर भैया। ते सब मोला हंसी आ जाथे और मजा आथे, हम दोनों हंस लेथन और हम दोनों पान दुकान में बैठ के बढ़िया पान खा लेथन। और हमार क्षेत्र ना, जब एक संग मिल जाथन, तब वो दोनों गायक मिल गए हैं, दोनों दोस्त मिल गए हैं। ऐसे करके बहुत चर्चा भी तो आप मन दोनों जब बचपन ले दोस्त हवा? हाँ, दोस्त है। हाँ। पहली ले दोस्त रहे हो। हाँ, दोस्त। तो एके साथ फिर संगीत में भी आगे बढ़े एक दूसर के सहयोग से। तो दोनों दोस्त हवय, देखत हव आप मन ला, वो काफी ही एक दूसर से हंसी मजाक। और आप मन ह दम्हेड़ी बाजार आहा, बिलासपुर बाजार आहा, तो दयाराम नंदा भैया ला पान ठेला, हाँ। पान ठेला में आप मन ला मिल जाहा, पान ठेला हवय इंखर मन के। पान भी खवा दिही का? हाँ, पान खा ला रही तो जरूर आहा आप मन ह। हमन ह पूरा छत्तीसगढ़ से करीबन 100 किलोमीटर, 90 किलोमीटर दूर से आ रहे हन और पूरा आप मन ला प्रेमलाल सारीवान जी के घर दिखाएन, उनखर मन से भी आप मन ला मिलाएन और उनखर मन के जितना भी घर रहिस हे, बाड़ी रहिस हे, सबके आप मन ला टूर कराए हन। और मोर साथ में मुन्ना भैया भी आए रहिस हवय, तो इनखर मन के भी सहयोग प्रदान होइस हवय। और रति भी आए हे, तो पूरा देखा इनखर मन के घर हे, पूरा आप मन ला दिखाए हन। तो हमर मन के वीडियो ह आप मन ला कैसे लगिस हवय, बताहा, कमेंट जरूर करहा। और मैं ह छत्तीसगढ़ से हवा, तो टूटा फूटा छत्तीसगढ़ी बोल लेथव। तो बताहा कि मोर छत्तीसगढ़ी में, वो आप मन के क्षेत्र में बोलथा, वो छत्तीसगढ़ी में कतका डिफरेंस रहिसे, कतेक फर्क रहिथे, बताहा आप मन ह। और इमन ह मध्य प्रदेश में अनूपपुर जिला पड़थे, तो यहाँ के बोलचाल और हमर के बोलचाल में थोड़ा से डिफरेंस रहिथे। तो आप मन ह भी कमेंट करहा कि आप मन के जो क्षेत्र है, वहाँ कौन तरह से बोली बोले जाथे, वो हम जेन बोलथन, ओमा कतेक के फर्क रहिथे। तो ये देखत हव, आप मन ला पूरा देखाहा, तो आप मन ह सब्सक्राइब कर लेहो हमर चैनल ला, बेल आइकन ला भी दबा ले रहिहो, काबर कि अब कोई भी वीडियो आही तो आप मन तक जरूर पहुँची। तो मुन्ना भैया भी है। तो संगवारी हो, आप मन के लिए हमन मनोहर पटेल जो है, आप मन के लिए इतना मेहनत करथे। तो संगवारी, आप मन के प्यार हम मनोहर पटेल के साथ में बने रहे, ताकि आप मन बर ना बहुत दूर दूर से ड्राइविंग करके ना अब नए नए वीडियो बना करके लाथे मनोहर पटेल ह। तो संगवारी हो, मनोहर पटेल के जो चैनल है, ओला सब्सक्राइब कर दे करो जो नए हैं, और बेल आइकन जो है उसको दबा दे हो बेल आइकन ला, ताकि जो भी नए नए नोटिफिकेशन रही ना, वो आप मन ला मिल जाए करही। तो संगवारी, हमारे यहाँ आने के संदेश यही रहिस हे कि जो प्रेमलाल सारीवान के यहाँ कुछ बातचीत करे हमन, इंटरव्यू करे हमन, तो हमारे यहाँ से करीबन कम से कम नहीं तो समथिंग 90-100 किलोमीटर के आसपास हम सफ़र करके आए हमन, ताकि आप मन बर जो वीडियो, नए वीडियो करके बनाबो करके। तो संगवारी हो, मनोहर पटेल मन ला आप मन के प्यार बने रहे मनोहर पटेल के ला। तो संगवारी हो, आज के बस वीडियो में इतना ही, मया दुलार बनाए रखा। तो चलो फिर मिलथन कोई नवा वीडियो में, तब तक के लिए जय जोहार।